राधे राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी बज गे हावे 8:30 और अभी मैं ब्लॉग के शुरुआत करत हूँ। अउ ए दे मोर बेटू भी आज रेडी होके बैठ गे हेवे। राधे राधे। राधे राधे बोल दे बेटा। बड़ा होऊंगा तो बोलूंगा मम्मा, बोल दे। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। और अभी मैं का सब्जी बनाथों दिखाथों आप मन ला। और मोर चैनल में नया आए हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर दू। संगवारी हो, अभी मैं बनाहूँ इरहर कढ़ी। भाजी वाजी ला सुधार दे हूँ। और अभी ये दे कलिंदर ला के रखे मम्मी ह बहुत सारा, तो मन ला निकालहूँ। ये दे संगवारी हो, मैं इसी थाली में ना उसने वाले बनाथों, तो एला तोप देथों अभी। मोर बेटू सोए संगवारी हो। अब ये दे एक बार अउ बनाहूँ एला। ये दे संगवारी हो उसना गे। अब एला मैं गरमे गरम में काट देथों। वो आप मन कैसे बनाथो कमेंट करके बताना। एला बहुत प्रकार के बनाथे। मोला यही सिंपल अउ अच्छा लगथे, पतला पतला। ये दे संगवारी हो, तलत हूँ, आधा तला भी गे। पतला पतला बनाओ संगवारी हो, मोला पतला पतला बढ़िया लगथे। बहुत मन अब्बड़ मोटा मोटा बनाथे। प्याज भी काट के दे रख दे हूँ। संगवारी हो, टपकत हेवे कढ़ी हा। अब ये दे ला भी तल के रख दे हूँ। अभी एला अच्छा से डबकही, ओकर बाद डालहूँ। अब इसी में चावल भी बनाए बर चढ़ा दे हूँ। संगवारी हो, अभी बज गे हवे 10 और चावल बनत हे, मोर सब्जी बन गे हे। वाह, कान्हा, क्या कर रहे? रिमोट ला खेलत हे संगवारी हो। और मैं खात हूँ यहाँ पास, ये दे मिक्सचर बनाहूँ ना कल ओला। अब एती मोर बेटू खेलत हे। कान्हा, राधे राधे, राधे राधे बोल दे बेटा। नहीं बेटा, गंदा। संगवारी हो, मैं नाश्ता वास्ता करे के बाद मिलथों आप मन से। संगवारी हो, अभी शाम के बज गे हवे 5 और देखो मोर बेटू का करत हे, मस्ती करत संगवारी हो, पर बहुत मस्ती करत हे यार, बहुत मस्ती करता है ये। कैसे कान्हा? बहुत मस्ती करथस। संगवारी हो, अभी मैं सुनत हूँ भागवत और मोर बेटू ला खिलात हूँ। अभी सो के उठिस हे तो तैयार वैयार कर दे हूँ ना कान्हा। और मोर पति देव मोर बर का मंगाए स्पेशल दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, मोर पति देव ह मंगाए हे मोर बर स्पेशल गुपचुप। अभी खाहूँ, मोर बेटा एदे जगत हेवे। अरे, और गुपचुप काकर काकर फेवरेट हे, कमेंट करके बताना। मोर तो बहुत ज्यादा फेवरेट हे। मैं जब मोर बेटा ला पेट में रेहों ना, इतना गुपचुप खाहूँ, इतना गुपचुप खाहूँ कि पूछो मत। एकदम गुपचुप खाहूँ संगवारी हो। मैं खाना वाना नहीं खात रेहों ज्यादा, गुपचुप गुपचुप बाहर बाहर के बस ज्यादा खाहूँ। देखो एला ना कान्हा, तू भी खाता था क्या पेटू अंदर? खाता था। संगवारी हो, अब ये दे आंगन में घूमत हन, मस्त हवा चलत संगवारी हो। घर में एकदम सारा पेड़ पौधा हे ना, तो अच्छा लगत हे, तेला घुमात हों थोड़ा से। लेकिन धूप भी हेवे हल्का, 5:30 बज गे संगवारी हो, लेकिन धूप भी बहुत हे। और एखर पापा जी करत हे अभी काम बुता ना बेटा, बहुत बदमाश हो गे संगवारी हो एहा। देखो संगवारी हो, अभी रात के बज गे हावे, 10 बजने वाला हे संगवारी हो, और मोर पति देव करत हे काम, तो ओखर बाद बनात हों मेहा अभी रोटी। संगवारी हो, चावल रोटी बनात हों, एती तावा भी चढ़ गे हेवे और मोर बेटू सो गे हे। संगवारी हो, आज ना खाना नहीं बनाए रेहों मेहा, बासी रिहिस बहुत सारा, तो बासी ही खाएन हमन ह। और पतिदेव ह आज थोड़ा लेट तक के काम करत हे, तो ओकर बर बनात हों अभी मैं चावल रोटी। और मोर बेटू भी सो। संगवारी हो, तो आज के लिए बस इतना ही। मिलत हों नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे। मोर रोटी बन गे संगवारी हो, तो मिलत हों कल आप मन ला, जब तक के लिए राधे राधे।